हाँ जी, अज मेरी होंडा सिटी 2019 पर्ल वाइट कलर जो कि सेल ते आ ते ये गड्डी डीजल दे विच आ, मैनुअल दे विच आ, टॉप मॉडल आ, ZX आ, VIP नंबर आ, फस्ट ओनर आ। ते गड्डी दे विच नो एक्सीडेंट नो क्लेम कुछ भी नहीं। अनटच गड्डी है, थोड़े बहुत स्क्रैच सीगे पर सैर में कोटिंग हुई हुई है, तां करके कोई चक्कर नहीं। बाकी तुसीं गड्डी दा स्टाइल देख सकदे हो कितना ज़्यादा घैंट आ। सडैन दे विच आ, टॉप स्पीड 160 ਜਾਂ 170 ਆ। सनरूफ हैगा गड्डी दे विच, कोई फीचरां दी कोई घाट नहीं। लाइटां लूटां सारा कुछ LED आ। मेरे कोले आओ, थल्ले दित्ते ID ते मैसेज करो, आपां गड्डी दी डील करिए। ते मेरी आस्किंग प्राइस हैगी है 12,50,000। बाकी आपां ऑन टेबल डिसाइड कर सकते हैं। जल्दी जल्दी मैसेज कर दो ते गड्डी हो सकती है थोड़ी। आओ ते चलिए।